राम राम ताऊ। राम राम भाई, आजा बैठ राहुल। वो बड्डे सर तै फोन आया था ताऊ। के कह थे भाई? वो न्यू कह थे काजल का मुकलावा कर ल्यो। भेजणी तो सै ताऊ, करणा ही करणा, कर ल्यो। राहुल भाई। बेटा, काजल नै इब्बे कोन्या घालां, पहले बजरंग का ब्याह करांगे, फेर करांगे मुकलावा। बजरंग का रिश्ता हो लिया ताई? बात चाल रही है भाई, बस काम बण ए गया, हम तो पहले सावन में ब्याह कर देंगे। फेर मैं उन्हें के जवाब दूं ताई? अरे उन्हें कह दिए इसे साल में कर ए देंगे। ठीक सै ताऊ। राहुल खातर चाय बना ल्या तू। ले आऊँ बना कर। और तेरे माँ बाबू ठीक सै? सारे ठीक ठाक ताऊ, अपनी बताओ। आगी? हाँ भाई, आगी। ला, दिखा के ले रही इसमें। के हो गया? के बात भाई, के लुगाई के ढाळ हाथ मारै तू छोरी के बैग में? देख, पढ़ण जा है या। लीड। तो खाण के टकाटक वळक आळे। आई, तेरे न्यू कद सीखा कि मेरे पेट में दर्द उठ रहा है? चॉकलेट। तो के हो गया भाई? हो गया, इतनी रांद काटांगे अड़ै तै। अगले बेरा आ लिया, आ धर दे इस बैग नै। मैं कोनी जाऊँ इबे, इबे तो मैं नौकरी लागूंगी। नौकरी अगले के जाके लागिए, हमने तेरी तनख्वाह की जरूरत कोन्या। तैयारी कर ले अपने जाण की। तो इसे के तावळ लाग रही भाई थारे? पहले तेरा ब्याह करांगे, जब घालूंगी छोरी नै, इतणे ना घालूं। मेरा इब्बे हो गया, रिश्ता होया भी कोनी है। चाल रही है बात तेरी। तो मैं भी ना जाऊंगी बे, तेरे ब्याह होए पाछे जाऊंगी मैं। कोई दिन बहू धोरै रह जाएगी छोरी, सुहाण कोन्या इसकै। लड़ाई की माया, गांठ कोन्या। फिर जब तो बेरा लागेगा, ननद भाभियां का क्यूकर रह्या करें। अपने आली की तो मेर लेगा ना फिर बाद में यो। मेर लिकड़ा हुई है। इब ते पहला न्यू कह है, मैं लड़ूंगी, वा ना लड़ेगी मेरी गेला। कोई बात ना, ये बाहण भाई दोनों सींग ना उलझाए राख्या करो। चल, हारी थकी आई छोरी। और मैं ना जाऊंगी बे। खाई जाए, सारे पीसे खराब कर दिए। फेर न्यू कही मन्नै दवाई दुआ ल्याओ। यो डंगा खा के तो कीड़े होंगे। ओ भाई, जा तू तेरा काम, छोरी के गेला ना लाग्या रहा कर 24 घंटे। मोटी बुद्धि का। अरे इसी के तावळ हो रही है? छोरी के ना तो माँ बाप, ना भाई, और किते हो जाएगा रिश्ता? मेरी बात सुण ले, छोरी के काके ताऊ सैं ना, वो इसके माँ बाप सैं। अरे एक बात और सुण, छोरी के 3 किल्ले नाम आवैं सैं, और के गाम नै लूटैगा? किल्ल्यां चक्कर में छोरे नै क्यूँ डोबण लाग रही है? उसका भाई भी कोनी, तड़कै सुसराड़ जागा कि जुत्ती काढ़ैगा? छोरे नै ब्याह होके बेचा है। मेरी सुण, परमिला न्यू कह थी, इसके काके ताऊआं में किसे कै छोरी कोन्या, साबत कुणबे में या एक ए छोरी सै, छोरा तै भी बाद मान्नै हैं। बता, फिर कसर कित रहगी? अर तू भी इन बिचारां में पड़ गया के, जिसकै भाई ना हों छोरियां के ब्याह कोनी होंदे के? ठीक सै, मैं तो बात बताऊं था भाई जो थी। ना बतावै, कर ले यो रिश्ता। कर लेंगे फिर। न्यू है जी, रजनी मेरे छोटे भाई की छोरी है। बचपन में माँ बाप गुजर गए थे इसके, उस पाछै हमने पाली है। जो कुछ करणा हमने करणा है। कोई बात कोनी जी, उस भगवान कै आगै किसका जोर चालै है। एक बार छोरी दिखा दो, निगाह में काढ़ ल्यां। ले ये छोरी नै। रजनी। न्यू मौसा, बताण का म्हारा फर्ज है पहले ही। ठीक सै बेटा, बताण का फर्ज तो होए है। वो तो देखे पाछे बेरा पटैगा भाई, जोट मिलेगी, नहीं मिलेगी। जोट तो मिलेगी जी, छोरा मन्नै देख राख्या है, कती राम सीता की जोड़ी सै। चलो जी। या है जी मेरी छोरी। क्या नाम है बेटी तेरा? रजनी। पढ़ाई कितनी करी है? बीए चल रही। बढ़िया, कर ले काम बेटा। चाय बना दूंगी। सही कहो थे जी, जोड़ी तो फिट बैठी है। छोरी म्हारै पसंद सै जी, बजरंग तो हमने देख ए लिया। इब न्यू बताओ, ब्याह कद करोगे? मुहूर्त लिकड़वा लो जी, कदे ब्याह कर लो, हम तो तैयार हाँ। इब खड़ी खड़ी बात तो मारे जाए, के मीठा भी ल्याओगे? इब ल्याई बना के नै। बाबू, इनमें कीड़े लाग लिए, स्प्रे कोनी मारदा के तू? स्प्रे ल्या के धर रखी है, मन्नै मारनी पड़ेगी। लोगों के धरिए बाबू, पी भी जाया करें। तू कित तै आया है? जिम में जा रहा था रे। ओहो, इब्बे सारी बॉडी बनावैगा यो। हाँ भाई, इतनी वार कर के आया कर। तो माँ, इब 10 ए बजे हैं, घणी वार कड़ै हुई है? 10 नहीं भाई, 11-12 बजे आया कर। तन्नै मेहनत करण की जरूरत ज्यादा है। बाबू, बात बेरा के है, मेरी भाभी तो मोटी लागेगी फेरां पै, अर यो बच्ची सा लागेगा, फेर इसकी साली इसका मजाक बनावैगी। इब जाती मेहनत करण जावै है यो रोज की रोज। ए ढींढा सी, इब इसका गेला मजाक करै है, फेर पाड़ैगा ना लटूरे तेरे, उठै भी कोनी तेरे पै। जिब्बे तै रांद कटवाऊं था इसकी मैं ब्याह तै पहली, थारै समझ में आवै कोनी। बाबू, इसकी बहुत ही मोटी कह दिया मन्नै, जाती चिंग रही भी हो। चुप रहा कर। जा रे, तू आगै नै दूध पी ले। हलवाई कर दिया के? कर दिया। अर बाजा आले? बाजा आले के जरूरत सै, गोद में करेंगे अगले। और माँ, काट दो ना इसकी रांद जुकर कट्टै। वो तेरे भाती भी रूसे बैठे सैं, तेरा बडला साला नाटै सै हाण तै। तो छोटले आ जाएंगे, टाल कर देगा वो। आड़ै म्हारा जुलूस काढैगा, दारू पीला न्यू हो। तन्नै तो सारे दारू पीले लागैं, न्यू कोनी फोन फान करके मना ली उसनै। तू मना ले, अपणे बस की बात कोनी। वो उल्टा बोलैगा, मैं दबड़काऊंगा फेर उसनै। तन्नै तो भड़काया कद कोनी वो। बस ला। बाबू, मेर लेवै है माँ, और किमे बात कोनी। लिया ना छोरी नै, कोडाणा हो लिया। मेरे बाग की है नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार। आ जाओ, रोटी तो तैयार है। हाँ जी। आओ, 2 मिनट में सा। ठीक सै। हाँ बेटी, ये सूट तन्नै सिम्या था? हाँ माँ। सुथरा सिम रख्या है। भाभी, फेर तो मन्नै भी सिलाई सिखा दिए। हाँ, सिखा दूंगी। और आड़ै तो न्यारी सिलाई ले हैं बेटी, ये तो बढ़िया काम हो गया। माई। हाँ। मेरे बाबू का हुक्का भरणा था। फिर भर दे, मैं भर के दूंगी। तमाकू कड़ै है? उड़ै धरया होगा, चूल्हे धोरै। भाभी, तन्नै कौन से कौन से सूट सीमणे आवैं हैं? प्लाजो वाले भी आवैं हैं? सारे आवैं हैं, पैंट प्लाजो भी, शरारा भी। देख माँ, मेरे तो सारे सूट उरा तै ही सिमाया करूंगी फेर मैं, बाहर ना सिमाऊं उस धोरै भी। ठीक सै, सिलाई बच जाएगी तेरी भी। हाँ। तेरे ससुराड़िये न्यू कह देंगे। अच्छा। पी ले सिलाई की घणी। मेरा फोन पड़ा गया, काजल, देखिए। ए माँ, हाँ। चाल, चौथा चक्कर है इसका यो। यो इसे का बाप जैसा के घूं घूं दे दे ठाकर। ले, तेरा ही है के यो? यो तो मेरा है काजल। अच्छा। तन्नै सारा बेरा, घणी गेली ना पड़या कर। चौथा चक्कर है माँ इसका यो, जाती छो में हो रहा है। ए बावली बूची, भाण सै तू उसकी, न्यू बोल्या करै के, लखण ले ले किमे बोलण का। चाल फेर। ठीक है भाभी, मैं बाद में मिलूंगी। ठीक है। तन्नै भी अगला घर जाणा सै। ब्याह तै भी निपट लिए, खेतां नै संभाल ल्यो। देश के गेहूं लिकड़ गए, अपणे अपणे पड़े हैं। फेर इब एकली मैं संभालूंगी। वो उठ्या कोनी है के? उठ लिया ही? ना माँ, सुत्या है। बता, के टाइम हो रहा है? ये छोरे नै जमा ए चिंता कोनी। पड़न दो खेतां में, दाणे खराब होणे हैं काल। सुणो के, सुणो। खड़े हो ल्यो। चालो खेत में चालांगे गेहूं काटण। के बात कर तू? और के, बाबू नू कह सबके कट गए, अपणे अपणे रह गए। फिर क्यों काटेगी तू? क्यों, मेरे के हो रहा काटण नै? क्यों, चाह पाणी बणा ली? चाह पाणी तो इब ल्या दूंगी मैं, माँ बाबू नै दे आई। ये हाथ क्यों काटण के? फिर काम तो करणा ही पड़ेगा। कंपाइन तै कढ़वावांगे। यो के ब्याह का काम था, ज्याए तो मन्नै ढील कर दी थी। अर लामणी के लागणा होंदा ना, तो पहले ही लाग जांदे। या बात मन्नै ना बताओ, माँ बाबू होर नै जाके कहो। आप बता दूँ माँ होर नै तो। चालिए मेरे खातर भी। संग संग चलूंगी मैं। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा। ताऊ। हाँ संदीप। के करण लाग रहा है? कुछ ना रे, ड्रम भरया था पाणी का। अच्छा। सुणा दे। ठीक है, मैं रजनी कानी जाके आऊँ हूँ। क्यां तै, फोन फान आया था के? ना, बस ऊँ जी कर गया मेरा फेटण नै, याद आ गई थी बेबे की। असल में प्यार बहुत घणा करे ना तू उसतै, ज्यांतै जी कर गया होगा ना। तेरा के जी लाग रहा सै? जी तो कड़े लागै था, सारी हाण कट्ठे रहा करदे ताऊ। अर घर नै आंदा ना, वा मेरै मार देंदी, मैं उसकै मार देंदा। 2 मिनट पाछै उस आगे उसे। वा बात याद करके मन सा भरया ताऊ, अर जा जाऊं बेबे तै मिलणे। देखिए, कदे उड़ै भी जाके लड़ पड़ै नै, इब उसका ब्याह हो गया सै। मैं इसा पागल कोनी ताई, सारी समझूं हूँ, ठीक सै। ठीक सै, जाया तो, पर खाली हाथ ना जाइए, किमे फल फ्रूट ले जाइए। फल फ्रूट? ठीक है। ले। अर बढ़िया मान तान कराइए उनकी, सारयां की, हैं? अर आराम तै जाइए। कितना उठ के जांदा ताई मैं। बस में जाऊंगा, ठीक सै, बस तो आराम में तो जा है। अब आए कहूँ सूं, कदे दिक्कत हो जा तन्नै चढ़ण उतरण में। ना। क्यों टिकली कराया रे छोरे गैल? रोटी घाल दे। रोटी नहीं, मैं घेर में जाके आऊँ हूँ। ठीक सै। आप घाल लियो और खा लियो, मन्नै बणा के धर दी सै। म्हैसां नै संभाळण ताईं बांध्या वा, घाम में बळदी होंगी वो। रोटी खाई है वे, चल्या जाऊंगा। ठीक। संदीप है। राम राम मौसी। राम राम बेटा। राम राम मौसा। राम राम भाई, राम राम। अरे, फोन कर देंदा बेटा, इतणे बूढ़ा घाम में बळदा आया तू। जमींदारां के बाळक सां, घाम देखांगे तो वाए बात सै, कुकर जीवांगे। ले आंदा बेटा कोए सा जाके तन्नै बाइक पे। ए मौसी, टेम्पू आळा तै 10 रुपये फालतू दे दिए, बारणा आगे तार गया। और भाई, घर परिवार सारा ठीक सै? जमा मौज है मौसा। और बता भाई, किस तरह गेड़ा मारया? गेड़ा तो किस तरह मारया, मैं मेरी बेबे नै लेण आया था। बाळक सै, हड़कम जी ला रहा होगा, दो चार दिन हांड आवैगी। बेटा, जी की ना बूझै, उसका तो जाण नै भी जी कोनी करदा, इसा लाग रहा है जी तो। फिर म्हारा भी कोनी ला रहा उस बिना, अर जब मैं आया सूं। कोई बात ना बेटा, मिल ले तेरी भाण तै, भेज देंगे को दिन, जा आवैगी। नया नया बाळक सै, जी तो लाग गए। यो सामान हम उसी में काढ लिया बैग में तै। यो ले जा नै बेटा भीतर ही ले। भीतर धर दिए भाई। ले जा। पी ले चा पाणी। माए, माँ। कोनी माँ तो। तै के कर थी? मैं तो रोटी बणाऊं थी, घाल द्यूं? हाँ, घाल दे। कित जा रही माँ और? माँ तो बाड़े में जा रही, संदीप आ रहा है। ले तो, खा लूंगा फिर, पाणी ले थोड़ा। किस टाइम आया था? संदीप तो 11:30 एक बजे सी आया था। लेण आ रहा मन्नै वो। हैं? लेण आ रहा है। इबे के तावळ हो जाण की? तावळ के होती, आए पाछे गई भी हूँ। संदीप के लगे करेगी, मैं तन्नै कार में ले जाऊँ राजू आळी में, साधनां में दुखी होगी। ये फिर वो आ रहा यार। न्यू बता, तू उसके ले जाके राजी के मेरे गेली? सारी हाण बकवास ना करया करो। आड़े तै जांदी तो भाई गेले अच्छी लागूंगी, आप लेण आ जियो। मेरा यार कोनी जी लागे, मन्नै कह दी नै तन्नै कोनी जाणा। कम तै कम न्यू तो देख लियो, आंगण में खड़े हो, गाल में आंदे जांदे देखो तो के देखें। अर मेरी बात सुणो, मेरी फ्रेंड का ब्याह परसों का, ज्यांतै लेण आ रहा वो। ठीक सै, तू मानै कोनी मेरी, है ना? मान तो ली, परले दिन लेण आ जियो, दो ही दिन की तो बात सै। परले दिन आ ल्यूंगा। आ जियो तो, रोटी ला दूं। घाल ले तावळे। हाँ बेबे। यो डोढ खुरपे बधा लिए तन्नै। इनमें गोबर गाबर ठांदे नै बड़ गया। उन्हें तू चून में दे दिए। सुगली, काढ इन्नै। तू ठा लिए थोड़े से दिन गोबर, जरूरी है मेरे तै ठवाओगी? लड़ाई ना करे। हाँ। इसके सासरिया फोन आया है। फिर के कहते? एतवार नै आऊंगे। अच्छा। किमे तीळ तागा ल्याणा वो लियाओ। माँ। के माँ? मन्नै नाटी थी, मैं ना जाऊंगी बे। बेबे, इब तो जाणा पड़ेगा बेटी, तेरे भाई का भी ब्याह हो गया, उसा की बाट देखां थे। और यो बहाना भी खत्म हो गया म्हारा तो। तो के भाई का ब्याह होते धक्के मार दोगे मन्नै घर में तै? ये धक्के कुण मारै बावळी बेटी, प्यार तै भेजांगे अर सासरे तो जाए सरेगा। बस माँ, रहण दे, मन्नै बेरा है, सारी दुनिया रुक्के मारा करती। आज अपणे ऊपर ए देख ली, मैं बोझ हूँ ना थारे पे। बोझ कोनी होंदी बेटी, माँ बाप का सिर पर ऋण हो है, अर वो तारणा बहुत जरूरी हो है। पुण्य का काम हो बेटी यो। इसका कोनी समझ में आंदी, बावली बेटी। बेटी किसे की घरां बैठी देखी तन्ने? राजे महाराजा की भी कोनी खटावे। म्हारी तो औकात ए के है। तो मेरा जी ना करता इब जाण का, कुछ साल और रह लेण दो, 10-20 साल बाद भेज दियो। जी किसे का ना करया करे जाण ने। चाल तन्ने लत्ता कपड़ा दिवा ल्याऊँ हूँ फिर, हाँ? हाँ। ठीक है, 10,000 का लहंगा लूंगी। ले। या मरज थी इसके। न्यू ना कहंदी। ठीक सै, दुआ लेके मैं दुआ के ल्याओ है। अरे दो ही दिन रह गए हैं बस। 3000 तै नीचे का एक भी सूट ना लूं। बेटा, आई हुई 2-4 दिन और डट जा भाई, म्हारा भी जी सा लाग रहा था। वा तो कोई बात कोनी थी जी, ऐतवार ने मुकलावा करांगे काजल का, इधर तैयारी करनी है, टेम तो कोनी था। यो भी जरूरी एक काम है बेटा। कोई बात कोना, मैं कह दूँ उसकी माँ ने, वो उन्हें तैयार कर देगी। ठीक सै, करवा दे। और घर कुणबा सब राजी है ना? हाँ, सब ठीक सै, मौज है। डिम्पल का कोनी करया किते? सूता ना बैठा है किते, एक तो पायां तै लाचार हो गया, रिश्ते बहुत कम मिल रहे हैं। हाँ जी, या बात तो सही है, बड़ी मुश्किल हो रही है आजकल तो, छोरी तो देंदे कोनी लोग। नौकरी आला की मुश्किल हो रही है आजकल तो, इसा काम हो रहा सै। एक बार तो कह थे नौकरी लाग गया डिम्पल, के रहा उसमें बेरा ने। कच्चा में लाग गया था। सरकार का मन है भाई, जद जी करे तो हटा दिए। अर जमीन के ऊपर तन्ने बेरा है, आजकल कोई ना रीझता। या बात तो ठीक कहो। सुणै है के? छोरी ने तैयार कर दे। अपने सासू ससुरे ने राम राम दिए मेरी। ठीक सै ताऊ। अर ध्यान दे लिया कर थोड़ा खाण पीण पे भी, देख कितनी माड़ी हो रही सै। यो के करे है? बटेऊ का हाथ में बैग दे दिया। ससुराल में तो बैग लेके जाओगा, भुंडा कोनी लागेगा? तू ले ले बैग आड़े। कोई बात कोन्या, बालक सै, इब इसमें इतना दिमाग कड़ै है। समझाण की बजाय उसकी मेर लियो हो। तो ये भी ले लूंगी ताई। ठीक सै, जाऊं सूं। ठीक सै, राजी राजी जाइए और जांदे फोन कर दिए। ठीक है ताई। बालक बुद्धि अपनी छोरी में। एक एक बीयर तो पिए लेंदे, गर्मी हो रही थी। घणे स्वाद ले है, रोटी खाए तै पहले कोनी बूझी तन्ने। राहुल तै बूझ, कही थी मन्ने तो। पहले भी हाँ कोन्या भरी आपने, नाड़ फेर गए। कोई ना, घर ने जाके देख लेंगे। लाएंगे। चलो बेटा, क्यूआर करो। और के बेटा, बालक सै, वार हो जाएगी घणी। ना बेटी, पाणी नहीं गेरा करा बटेऊआं पे। ए, ए, रहण दे, देख ले। या मानना कोनी। बटेऊ के कई समा एक के सै। अरे सुणै है के? कित गई? हाँ। खुशखबरी है। के खुशखबरी आगी? प्रतीक फौज में नौकरी लग गया। ये तो बहुत सुथरा काम हो गया स्याणा। छोरी भागवान को आगी उनका जाकन, बटेऊ नौकरी लाग गया। बजरंग ने कह दिए, जा आओगा, बुलावैं थे वह, एक मिठाई का डब्बा ले जाएगा। मैं भी जाऊंगी माँ गेले थारे बेटे के, मन्ने भी कोनी देख्या काजल का घर, अर पार्टी नहीं लूंगी नौकरी की। फिर चली जाइए बेटी, तन्ने कुण नाटै सै, एक के तो भाभी सै उसका। सुथरा काम हो गया ये तो। और न्याल हो गए कती। छोरी के ओड़ के तो सुखी हो गया भी। सही कहो। कीड़ी चढ़ गई के? कीड़ी तो कोनी, पत्ते पात्ते पड़ रहे हैं। आजा, बैठ जा। के हो गया? काम करूँ थी। काम तो करी जाइए। आज यार सवेरे फोन आया था ऑफिस में तै। हाँ। मन्ने कह थे प्रमोशन हो गया तेरा। फिर या तो खुशी की बात है, भुंडा मुँह क्यां तै कर रहे हो? अरे दिल्ली कोनी रहने दें मन्ने इब, औरंगाबाद जाना पड़ेगा। यो कित सी है? महाराष्ट्र में। इतनी दूर कोनी जाना, आड़े कोई लोवै धोरै करवा ल्यो बदली। हाँ, मेरा बाप लाग रहा है उड़ै मैनेजर, जो मेरी बदली कर देगा। तो फिर इतनी दूर आली सूत थोड़ी आवे है, टाल कर दो नौकरी की। खावांगे के? सैं तीन एक किल्ले तो, दो तीन और ले लिए ठेके नै, खेती कर ल्यांगे। ये मेरे खेती का काम कोनी बने, ये तो मेरी जमा आदत छूट रही है। फिर चिंता क्यों करो हो, इब तो मैं भी आगी, गेल करवाऊंगी। तन्ने तो करवा लिया, देखां कोई भैणी भूणी बढ़िया काम मिल गया तो। रहने दो, एक बार कह दी ना, दोनों कट्ठे खेत में चाल्या करांगे जोड़े तै। के चा चढ़ गए तेरे खेत के? चा के हो थी, खुद का काम खुद का यो है। के कहता था उन्होंने अचानक बुलाई? बेटा, कहन त्याना जुबान तो पाटती कोन्या, पर अपने भाई कहन भी देख ले, इका रिश्ता तो होंदा कोन्या। क्यों? म्हारा ब्यों थोड़ा कम सा है। ते मैं नू कहूँ था, तेरी आली जमीन इसके नाम करवा दे, फिर उस पर लोन लेके यो अपनी डेयरी खोल लेता, इस बहाने उसका ही रिश्ता भी हो जाए। या बात तो है ताऊ, छोरी आले पहले छोरे का ब्योंत ए देख्या करें। जाए तो मैं कहन लग रहा हूँ बेटा, जमीन भी तेरे नाम तो तरवानी सै। या बात तो ठीक सै ताऊ। Our new मत सोचिए, मैं संदीप का हक खाऊं सूं। सारा कुणबा राजी सै अर संदीप भी राजी है। फिर के दिक्कत है ताऊ, चालो करवा दूँ मैं तो नाम। ठीक सै, कल कोर्ट में चाल पड़ांगे। अर यो काम करवा दे बेटा, करना है करना वो भी। ताऊ। के बात सै? बात क्या होती है? इतना बड्डा धोखा करया करें के? के कर दिया हमने? करण में भी कसर छोड़ दी। बिना माँ बाप की छोरी थी, उस्से की जमीन खा गए, इतना बड्डा धोखा करया करें के? अगली आप नाम करवा के गई है, हमने धक्का कोनी करया, समझा? जब अपनी मर्जी से जमीन नाम करवाओ ना, तो म्हारा कभी जिकरा कर रहे, तो हमने भी निके चालाकी खेल ली उसका गेली। फिर इब क्यों थूक बिलोन लाग रहा है? जो काम होना था, हो लिया वो तो। ताऊ, छोरी के गेली धोखा करया है, भगवान देखे थारा, आगे होगी, बता दी है। फिर आ जाएगी आगे, अर तैं भी कर लिए, तेरे पर जो होनी जानी बने। मन्ने के बेरा था, यो पानी नू मरे है, ये छोरी ने रख ला रहे हो, ब्याह दी थ्या दी, जमीन के चक्करां में, जमीन हड़प ली ना, थारे प्लास्टिक वाले कीड़े पड़ेंगे, सड़ सड़ के मरोगे ताम। हमने जो करना था, वो कर दिया। अर कीड़े चाहे प्लास्टिक के पड़े, चाहे रबड़ के, हम अपने आप देख लेंगे। तू घणी बकवास मन्ना करे। ये गाम राम ने गाल बका के ते बैठण जोगा कोनी था मैं। नू कह रे, जमीन खा के। सुन लेंगे हम तो दाप के बेशरम सैं। बाबू, कह तो धर दियो इसका। रहण दे रे। गाम ना कट्ठा करूंगा, ठीक सै, मैं पैंडा कोनी छोड़ूं। तेरे पर जो वो कर लिए जा। तेरा आगा और म्हारा पाछा। अरे मैं तेरे तो बात कोनी करदा ना, तेरा बाबू तो बात करूँ हूँ। तो बाबू का जवाब सुन लिया ना तने, करवा दी जमीन, और तू कर ले के करेगा? कोई बात कोनी, भगवान आप कर देगा। कोई ना, देख लेंगे, म्हारे कर्म म्हारे आगे होंगे, तेरी सलाह की जरूरत ना सै। यो धक्का तो चेप हो रहा है। अरे छोड़ दे ना। के करण लाग रहे हो? कुछ नहीं, यो फोटो एडिट करूँ था। लो। के बात है, तैं कित तै ल्याई इतने रुपये? ये मेरे ताऊ ने दिए हैं, नू बोल्या बेटी किमे टूम टाम बनवा ली। तू पागल है के, नू लिया करें? मैं तो नाट गई थी, ओड़े जमीन तरवाण गए, फिर नू ले लिए, ये हमने टाइम कोनी ल्याण का बेबे। जमीन कद तरवा आई? आज। फिर तन जिक्रा भी कोन करया? मैं के करदी, डिम्पल ने डेयरी खातर कोई जगह देख राखी थी और लोन करवाणा था, या तो भाजणा पड़ गया। ले फिर माँ ने दे दिए। फिर थाम दे दियो माँ ने। अरे, तै फिर भी ठीक लागेगी, मैं क्या अच्छा लागूंगा, नू संग लको करे है। ठीक सै। माँ। हाँ। ले, ये मेरे ताऊ ने दिए हैं जमीन के नाम की। जमीन के नाम की? हाँ, मन्ने मेरे भाई डिम्पल के तरवा दी ने। भाई, के बात है? कोई बड्डा छोटा की बूझ कोनी घर में, कम तै कम सलाह तो ले लेंदी किसे की। फिर माँ, मेरे ताऊ का फोन आया जिब थारा बेटा था कोनी घर ने। फिर इसमें सलाह के लेणी है? इसकी जमीन, इसके चाचे ताऊ, आप ही ने मतलब भी नहीं होना चाहिए। वा बात तो मान ली तेरी, पर जमीन थी ना, जब इसकी बूझ थी, इब इसने कोई ना बूझे, देहली पे भी ना चढ़न देता ना कोई भी। इसी कोई बात कोनी माँ, और मेरे ताऊ ताई इसे कोनी। बेटी, लालच हो ना, जब भाण बेटी का करे सै कोई, पाछे तो लात मारे सै। यो तो तेरा बहम सै, जिसका जमीन नहीं हो, उसका मान सम्मान कोन करें? इसकी तो खूब इज्जत रखे हैं। देख ली किसी की इज्जत करे हैं। 80-90 लाख की जमीन थी वा, और ये 50,000 रुपये दे के टरका दिया। ये मांग लियो ना 2-4 लाख उन पे, देखा दे दे तो, फिर देखूं कितनी की इज्जत करे हैं। है रांड, क्यों नहीं डिगा रही दूसरे की जमीन पे? वा तो तरवाणी थी, वो तो मान सम्मान करके इन्हें 50,000 दे तो दिए। ना तो इनका भी हक कोन था। सही कहो हो, कोनी था किसका। ला पकड़िए 50,000 रुपये और दे आइए उन्हें, भर जा उनका। इब उल्टे देंदे अच्छे लागेंगे? उन्हें इज्जत तै दिए हैं। इस बात का मन्नै ना बेरा। चिंगरा ला री खामखां नै। बाबू। काजल, नू किस तरह आ गई? सारे ठीक ठाक तो सैं? हाँ, सारे ठीक ठाक हैं बाबू। फिर माँ, ठीक है? ठीक सूं बेटा, तेरी सुणा। मैं इब आड़े रुकूंगी। क्या था ये? के बात है? भुंडा मुंह क्यां तै कर रही है? माँ, मेरा जी ना लाग्या उड़ै, वो तो गया फौज में, और उसकी माँ कड़े राखै 24 घंटे। इब जब वो आ जागा ना, जबे जाऊंगी मैं उल्टी। कोई बात ना बेटी, फिर आड़ै रह जाइए इतने, और तेरी सासू तो पहले ए दिखै थी इसी। साहिवान चढ़ै ना काली। भाभी, ठीक है? मैं तो ठीक सूं काजल, थम ठीक सो? मैं भी ठीक हूँ। आड़े क्यों रहोगी? छोरी ब्याह दी थ्या दी, अपणे सासरे रहोगी। फिर थम किसी बात करो हो, बटेऊ तो सै कोन्या उड़ै। उड़ै एकली का जी लागै है इसका? हाँ माँ, बटेऊ आवै 6 महीन्यां में, इतणे या उरे ही रहगी। वे बूढ़ा बूढ़ी बिचारे एकले, उनकी भी तो देखभाल करणी है। या बूढ़ी काम की ना सै, कोन टिकण देंदी छोरी नै। टिकण नै माँ वा के कह, दो रोटी तो चाहिए हैं। तन्नै कोनी बेरा, जो रहवै ना धोरै उसनै बेरा लाग्या करै। माँ, पार तो इसकी ओड़े ही पड़ेगी, बार बार कौण तो लेण आवैगा और कौण छोड़ण आवैगा। माँ, मन्नै नू लागै है, थारे तै ज्यादा प्रॉब्लम तो भाभी नै हो रही है मेरे आण की। काजल, तेरे आण तै प्रॉब्लम कोनी, प्रॉब्लम या है कि माँ बाप की सेवा करणी पड़्या करै अर तू उस जिम्मेदारी तै भाजै है। ठीक है भाभी, जे ना ए सुहांदी ना तो मैं तो चली जाऊंगी म्हारे घरां उल्टी। ए बावली हो रही है के तू? आ ले, उरे नै। इसका के है? इब जीवां सां, मरे कोनी। के बात है? तेरे पां पै पां धरैगी या छोरी। इसके लखै तो माँ इसे का घर हो गया यो। इब तो मैं इस घर में बड़न की भी चोर। मन्नै तेरी तो भलाई की कह बहू। ओ, रहण दे भलाई आला। थमनै आवै सुसरा बहुआं नै भलाई करणी, और तो कोई सै ना धरती पै। ओ ले कने। भलाई की कह सै। आधा बूढ़ा हो गया। माँ। हाँ भाई। आड़ै क्यां तै बैठी है? रे, मेरे तो कति गोड्डे टूट गए। के बात है? बात के हो थी, इब बन्नो गेल्या ब्याह तो न्यू करया था तेरा, अक बिना भाइयां की बाहण सै, अर 3 किल्ले आवैं हैं। मन्नै के बेरा, वो भलो चपलो कन उन किल्ल्यां नै आपकै नाम करवा लेंगे। माँ, सब करवा के आवैं हैं, इसनै करवा दिया तो के जुल्म हो गए? बेटा, तू भी बावला ए रह गया। सागी भाइयां कै तरवाया करै, कुण बालै कै कुण नाम तरवाया करै जमीन। इब इसकै मारेंगे धक्के, किसकै जाकै बैठेगा तू झोला लेकै? बेटा, काके ताऊ कौण किसके होया करैं? तू एक काम कर, उन पै केस कर दे। किसी बात करै माँ, इसा काम मैं कोन करूँ। तू एक काम कर, भीतर नै हो ले, जा, चल्या जा नपुत्ता। माँ, क्यां की टेंशन में बैठी है? बेबे, टेंशन में साची बैठी सूं। मन्नै तो भगवान ठा ले ना, तो न्याल हो जाऊं। के बात करण लाग रही है, ठा ले तो न्याल हो जाऊं, के हो गया? बेटी, इब तो मेरा साथ तू ए दे सकै है। बोल, देवेगी? माँ, मैं तो हमेशा ही तेरे साथ हूँ, फिर बात तो बता दे, के होगी? या तेरी भाभी रजनी है ना, सारी जमीन अपणे पीहर आळां कै नाम करवा आई। अर मैं बजरंग नै न्यू कहूँ, तू केस कर दे भाई, वो नाटै है। तो बेटी, उसनै जाकै न्यू कह दे, माँ किमे खा पी कै मर ज्यागी, ना तो केस कर दे उन पै। माँ, बावली हो रही है के तू, खा पी कै मर जागी? इब तो न्यू समझ ले, मैं बावली हो रही हूँ। और उसके बुद्धि में क्यों नहीं पड़ रही या बात? फ्री की जमीन थोड़ी है, सारी तरवा आई। माँ बाबू कै तरवावै, सो वे सोचै, वे ना हैं तो अपणे धोरै राखै, जरूरी है देणी? मानता कोनी इस बात नै वो। इब तू सोच ले, के करणा तन्नै। मैं जाकै बात करूँ हूँ माँ, तू कुछ और बोल ना सोचिए। ठीक सै, कर ले बात। अभी बाइक ले आवां तो और नई। के करोगे बाइक का? पहले रही रे। या पुराणी हो रही है। हो रही पुराणी, एक आधा किल्ला और बधा लेंगे ठेके नै, और पहले पीसे दिए जांगे एक आधे के। तो भाई घणे हुक्म चलाण लागी, तेरा ही घर लग गया है। इसमें घर लागण की बात कोनी, दो पीसे घर में आ जां नै तो सोणी जगह लगाणे चाहिए, खराब नहीं करणे चाहिए। अर बाइक या ठीक सै, आपां नै के किते जाणा सै? जाणा ही पड़ जा। अरे, शर्म तो ना आती होगी तन्नै, 24 घंटे इस कमरे में बड़्या रह तू। क्या हो गया बेबे? या बन्नो के आई, तन्ने तो माँ की पूछताछ ए छोड़ दी। माँ मरण नै हो रही है कती। ठीक थी माँ तो। अच्छा, ठीक थी। थम तो भीतर लेके बड़ जाओ टीकड़्यां नै। न्यू पूछी है माँ नै 2 दिन तै भीतर टीकड़े गेरे हैं, कोन गेरे? माँ का दिल, माँ का दिल। के है? के हो गया? माँ का दिल। किमे हो चाहे तेरा भामें, तन्ने के मतलब है? खड़ी हो तू। तू नू क्यां तै बैठी माँ? और के रोऊं मेरे अगले पाछल्यां नै, न्यू बैठण की रहगी मैं। तो किमे बात भी होगी? तन्ने बेरा कोनी बात का, के कही थी तेरे ती? मानदा क्यां तै कोनी भाई तू, अक मैं मर जाऊं? ए माँ, इन बातां में किमे फायदा कोनी। इब केस कोनी हो सकदा, आपकी मर्जी तै नाम करा के आई है या। जब माँ इसी बात थी तो मन्ने पहले बता द्यो, अर मैं टाल कर द्यूं उनका नाम कराण की। हमने के बेरा था अक तू बिना बूझे उनका नाम तरवा आवेगी। इब कर दे केस, कह दिए बड़ो चपड़ो के तरवा ली ना नाम। ए माँ, चार जगह बूझे हैं, तू तेरी मर्जी तै करावै के? तू चुप रह, आपे करवा लेगी ब्याह। चुपे हूँ। इब तो जै डिम्पल और राजी हो नै, वे आपकी मर्जी तै उल्टी करवा सके हैं, इसकी कोन चाले इब। फिर डिम्पल और तै बात कर लेगी, ज्यूकर अपने नाम करवाई थी, नुए भाभी के नाम करवा देंगे दुबारे, उनकी तो थी ए कोनी वा जमीन। काजल, नू थोड़ी होया करे, किस मुंह तै बात करूंगी मैं इब? जिस मुंह तै तरवा के आई थी। ठीक सै भाई, ना तरवाओ थम, इसतै बढ़िया तो मैं मर ए जांगी, इब तो मरणा ही पड़ेगा, कोई फायदा कोनी जीण का भी मेरा। तो माँ उसे जमीन पे जीऊं थी के तू? हाँ, उसे जमीन पे जीऊं थी। और जब माँ मेरे ना होंदी तो? घणी ना बोले। सोच ले किमे बीबी, अक मार के राजी है मन्ने। माँ, ये तो चाहवै न्यू है, वा तो काट गई कानी, चली गई ना बिना कोई जवाब दिए। ठीक सै, यो रह लेगा इस घर में, मरूंगी मैं तो किमे खा पी के नहीं। हाँ। शर्म कर ले, तन्ने अपनी बहू के आगे कुछ दिखता ए कोन्या। कह दूंगा फिर मैं उसने, रजनी ने। जाए ना एक बार फिर तू। आप भी माँ के गेल हो लिए के? भाई, बूढ़ा दिमाग हो रहा है। नू कह, मैं तो मरूंगी किमे खा पी के। बेतुकी बात है, हक की बात तो करनी चाहिए, बूढ़ा दिमाग हो रहा है। तो मैं कौणसे कुएं में पड़ूं इब? किसकी मानूं? मर तो मेरी है। तेरी मर के, एक बार हाथ जोड़ लिए भाई, कह दिए मेरी सासू का बूढ़ा दिमाग हो रहा है, और थम एक बार तरवा दो। कितने के दिन की है या? पाछे तरवा देंगे उल्टी है। मेरे पे तो विश्वास होगा तन्ने। ठीक सै, जा आऊंगी। जा आऊंगी नहीं, रोटी खा लेगी या, इब्बे चली जा तू। ताई, ठीक सै? मैं तो ठीक सूं बेटा, तू ठीक सै? हाँ बेटा, न्यू अचानक क्यूकर? के बात होगी? बात तो बहुत बड़ी होगी ताऊ। इसी के बात होगी? बता तो कुछ। मैं न्यू कहूँ थी ताऊ, वा जमीन उल्टी मेरे नाम कोनी हो जा? क्यों? ताऊ, मेरी सासू हो रही कती मरण नै, अर वा न्यू कह, मन्ने तो जमीन चाहिए। थमने बेरा ही है, बुढ़ापे में बालक बरगा दिमाग हो जा है, एक बार जिद पकड़ ले तो पकड़ ही ले है। थम एक बार मेरे नाम करवा द्यो, अर फिर वा कदे मरेगी उल्टी तरवा दूँ थारे नाम। तू बावली हो रही है के? जमीन पर लोन हो लिया, इब क्यूकर नाम हो जाएगी वा? अरे बेबे, तेरी मर्जी थी जद नाम करवाई थी हमने तो। भाई, थारी बात तो ठीक सै। देख बेटा, उस टाइम तेरी राजी थी, हमने कोई धक्का करया हो? उस टाइम कितने रुपये लागे तन्ने बेरा सै, लाखां रुपये लाग गए थे। इब फेर लगावांगे, अर काल नै जब तिबारा अपने नाम करवावांगे, फेर लगावांगे। हम बावले थोड़ी सां, अक म्हारे मील सीटी मारे हैं। ताऊ, पीसे की तो कोई बात ए कोनी, बात तो घर गृहस्थी की है। एक बात बताओ, न्यू तो जमीन भी 90 लाख की है। बहुत बढ़िया, रुपये गिणन लागी इब। न्यू ना देखी, अक छोटी सी थी जब की पाली, पढ़ाई लिखाई, कितना खर्चा बैठा। इसके ब्याह में भी तो कितने रुपये लागे हैं बाबू। इसके तो तेवर ही बदल रहे हैं। तेवर बदलण की बात कोन ताई, न्यू ही तो कही मन्ने एक बार नाम करवा दो, उल्टी तरवा दूंगी बूढ़ी के जाए पाछे। ए, तन्ने बावले लगा रखे हैं के तन्ने? हम क्यां ती करवावांगे नाम? भूल जा जमीन ने। किमे सोच समझ के आई थी के ना आई थी तू? पहले सोच लेंदी फेर। पहले सोच लेंदी तो आज यो दिन देखणा कोनी पड़ा रे। मन्ने न्यू ना बेरा था न्यू बदल जाओगे। इब बेरा पाट गया ना, यो रास्ता पड़्या। ढंग सर इस घर में आवा ना, तो आ जिए ना, हमने इसी बाण की जरूरत कोनी। सही कह भाई, थमने इब क्यां जरूरत हो थी, थारा काम गया लिकड़। सही ए कह, बेईमाना तो इब तेरा आ रहा सै। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, मन्ने जो जो देखे सुपने, मन्ने जो जो देखे सुपने। इसका लगे रे सारा दिन ओकटा कई। माँ। के बात है? तावली आ गई तू तो किमे? तो और के करदी माँ, नाट गे जमीन तरवाण ने तो वे। देख्या, कहूँ थी ना मैं पहले ही। रोंदी तो गई थी तू। अरे तन्ने भेजी ए क्यों? यो बाळकां खेल है के? एक बार उसका तरवाओगे, एक बार इसका तरवाओगे। तेरे तो इज्जत सै कोनी, इस बहू की छोड़िए ना। क्यां तै कोनी इज्जत है? फालतू बोलण की जरूरत ना मेरे ती। या तो रोंदी सी गई थी अर मरे की खबर ल्याई है। ए माँ, जो अपना था ए नहीं, उस पर क्यों रोळा करो थाम? क्यों कोनी था? या किसकी सै? इसे घर में तो ब्याही आई होगी। अर साची बूझे ना, मन्ने ब्याह जमीन खातर ए करया था ना, या तेरे लायक थी के? काले मुंह आली, इसका किमे आगे पीछे कोनी। अर वो भी उम्र तो तेरे तै बड्डी सै या। करड़े काम कर दिए भाई। तन्ने करे करड़े काम। तो बहू में कमी के है? मेरे हाथ में जमीन नहीं आई ना, तो सारी ए कमी सै। जमीन खातर बहू ल्यावां के? तेरा आगा सेवा करण लाग रही, बाबू की सेवा करण लाग रही। ओ भाई, मन्ने इसी सेवा की जरूरत कोना, रख तेरी टूम ने तेरे धोरे ही। तो कौन छोरी जमीन लेके आई है? सबे लेवां हैं आप आपका बांटे की, इसका कोई था कोनी, तो इसे का नाम थी वा। धक्का तो दे के आई है जाण के। फिर दानी क्यूकर कहवावे माँ? दानी भी तो बनना है ना अगले तै देख के ने। न्यू सोचे ही घर में कुछ आ ना जा। खड़ी होगी आड़े मुद्दी गुद्दी करके ने। ठा दिया होगा ना से, कर दिया उटमटीला मेरे तो ढूंढ का। दूसरे की चीज पर नीत नहीं दिखा करें। तू चुप रह, मैं बोलण लाग रही हूँ ना, फालतू बोलण की जरूरत ना बीच में। मैं तो कोनी बोलूंगा। फायदा में रहेगा, ना बोलेगा तू। अरे एक काम कर, तू भी तेरा टांडा टेरा ठा अर भाज थारे घर ले, कोई जरूरत ना आड़े रहण की। सुन गी? या कौन सी बात हुई? अरे तू भी बोल ले किमे। मैं के बोलूं इब? अरे तेरी बहू ती उल्टा सीधा कहण लाग री, कम तै कम सच्चाई का साथ तो दे ले। बाबू, बहू इसकी कड़े हूँ, इसके भी किल्ले थे। मन्ने के कही है? सिर ते डूब गया भाई तू भी। ठीक सै बाबू, मेरी माँ भी मन्ने कह है, या रजनी भी मन्ने कह है, ताई भी मन्ने कह ले। तन्ने कहवांगे, और किसने कहवां? माँ, मान जा ने। के मान जाऊं? तो मुंह तै ए कोन बोलदी तू। मुंह तै बोलण के काम कर रहा है तू, तन्ने माँ की जरूरत है कोनी, लुगाई की जरूरत सै। जा। माँ, मन्ने दोनों की जरूरत सै। ना, माँ की कोना बेटा जरूरत, माँ के सासू लागै तेरी। तो माँ फेर आडी बोलै, तो मैं के करूँ, नू तो बता दे। बेटा, एक बात बताऊं तन्ने, मन्ने भी उसतै कोई गिला शिकवा कोनी, पर एक बार मेरी बात मान ले, इसने घर तै काढ दे, वो भी तीर बरगे सीधे हो जाएंगे। अर इसका भरोसा कोनी के बेरा अगले धोरै गई सै के ना गई है, आके झूठ बोल दी इसने। बस मेरा कहे तो यो काम कर दे, वो जमीन आपे दे देंगे वो, जो मेरा बेटा है तो, अर ना तो मेरे तै बातें ना करया कर। खा लेगी फिर रोटी? हाँ, खा लूंगी मैं आपे पो कै। ठीक सै, काढ दूंगा। काढ देगा नी, आज ए काढ दे घर तै। चल। के है? बाहर लिकड़ ले इस घर तै। क्यों लिकड़ ल्यूं घर तै बाहर? ब्याही आ री हूँ, भाज के कोनी बड़ री। हमें तेरी जरूरत कोनी। क्यों कोनी जरूरत है? आगे ना हो ले तू, बाहर निकल। कदे ना मारे धक्का। बाहर लिकड़ ले। जरूरत ना, मैं बर्तन की चीज कोन्या। के करण लाग रहा है रे तू? सही करण लाग रहा है यो। ठीक सै बाबू, चल। अरे के ठीक कोन्या जाऊं। कदे चली जा। कती ना जाऊं। ओ, इस घर की बहू सै या, कित्ते कोन जा। बहू वाले काम करे इसने। क्यों, क्या कर दिया मन्ने? के लागैं तेरे वे? क्यों, अगले ने पाली कोनी? फिर पाली थी तो? फिर? अड़ै ब्याही कोनी आई। फिर ब्याही आई तो जमीन लोगे? लेवांगे हम तो। ले लियो रे, दहेज का केस कर दूंगी। माँ बेटा सिड़ोगे जेल में। तू जा ना आड़े तै, जा। कित्ते ना जाऊं, अड़े रहूंगी तेरी छाती पे। बहम ना पालिए, आँख लिकड़ जाएंगी। चुप हो जा। समझ में कोनी आंदी के? मेरे क्यां तै मारै है? वो परसों जो नींद ठा लेगे, दहेज का केस लाग रहा है। सारा कुणबा जेल में पां पीटेगा। किमे तो दिमाग तै काम ले ले। फिर या बात इसने कोनी कहंदा तू? तू तो चुप रह, नाश कराओगी। क्यों? मन्ने थारा के ले लिया? तेरी छोरी किसे के ब्याही कोन जा री, तन्ने के दे दिया? ए बेटी, तू भीतर जा, माँ। फालतू ना बोले। तू भी फालतू ना बोले। इस आंगली नीचे कर ले। मेरी तो न्यूए रहेगी। ए बेटी, तू जा। ना काट दूंगी। माँ बेटा का जमा भी अक्कल कोनी। तेरे में सै ना अकल, तेरी बरत ले। अरे देख्या कोनी के जुलूस लिकड़्या था, जमानत भी कोनी होंदी उसकी। बाबू जा, कर ले काम। माँ, पाछे देख लें, तू रोटी तो खा ले एक बार। कोनी खाणी मन्ने। तो नू कितने दिन रहोगी माँ? रह लूंगी, मन्ने भूख ए कोनी। इलाज तो मैं बता दूंगी, जब करो तो। या जो सारी प्रॉपर्टी है ना तेरी, मेरे नाम कर दे। थमने रहण जगह ना होवेगी, तो कित पां टेकेगी या? फिर कौन से दहेज के केस लागेंगे इसके? एक एक करके सारां ने बाहर काढ दूंगी, लोग दिखावा। ठीक है बेबे, आपे नी चली जागी फिर घर तै या, धक्के मारण की जरूरत कोन्या। इब तो इसने बात आ रही है, पड़ी पड़ी खावे है। माँ, मैं सब किमे करण नै तैयार हूँ, तू एक बार रोटी खा ले। तू कहेगी ना, नुए करूँगा। मैं रोटी भाई जब खाऊंगी, जब या घर तै लिकड़ेगी, इतने मैं भी रोटी खांदी ही नहीं। काजल बेबे, कै दिन हो गए देखिए। भाई, गलत कोन्या कहती माँ, समझण की कोशिश कर। उसने तो तू इसे मुट्ठी में कर लिया, तन्ने घर बार नहीं दिख रहा। ए बेबे, मैं कहूँ तो इसने रोटी खुआ दे एक बार। ठीक है, खवा दूंगी, तू कहे काम पे चालिए। जा माँ। चल माँ। रोटी तो मैं भी ना खाऊं, चली जाऊंगी। हाँ भाई, कोई है? हाँ जी। हाँ जी, बताओ क्यों बुलाया था, के बात है? मन्ने ही बुलाए थे जी आप, मेरा घर है यो, अर ये सारे लिकड़दे कोनी। हाँ भाई बोलो, इसका नाम है घर यो? हाँ जी, मन्ने करवा दिया इसका नाम। कौन सै या? मेरी बेबे है जी या। फिर इसका नाम क्यों करा दिया? मेरी मर्जी तै कराया जी। मर्जी तै कराया है? फिर आपके के दिक्कत सै इनका आड़े रहने में? मेरे कहे में कोनी चलदे अर मन्ने दुखी करे हैं। मन्ने ना रहना इनकी गेला, इन्हें मेरे घर तै काढ दो जी। नू क्यूकर काढ दे, घर तो मेरे पति का है। हम्बे, तेरे पति का था, इब यो मेरे नाम हो लिया, तो इब यो मेरा घर है और इसमें मेरी चलेगी लीगली, तो थमने लिकड़ना पड़ेगा। देखो जी, कानून तो कागजां के हिसाब चलेगा, जो ये चाहोगे वो ही होगा। नू किस तरह होगा? या आपने के करी? तो मैं के करूँ, माँ ने कै दिन हो गए रोटी कोन खांदी। तो इब हम? लिकड़ दो बाहर ना फिर। उड़े जा, जिनके जमीन तरवाई थी, उनके मांग ले दो टूक, रह लिए उनके जाके ने। लिकड़ो, चलो जल्दी आड़े तै। जाओ जी। लिकड़ लो, इससे पहला मैं कुछ गलत करूं। तैं कित जा बाबू? जड़ै बहू जागी, मैं भी उड़ै जाऊंगा भाई। बाबू, इतनी बहू की पूछड़ का बनना अच्छी बात कोन्या। जै घर में दो टूक मिले है ना, तो खा ले शांति तै। कोनी खाणे बेटी, तीन आदमी होके एक गेली गलत करण लाग रहे हो तम ही। कुछ गलत कोनी करदे बाबू, पाछे इतना धन छोड़ के आ रही है और आगे बैठी खाण लाग रही है, अच्छी बात सै ये? या नीत राखियो। जा फिर, तू भी मांग ले उसकी गेला टूक दो, मिल जांगे किते ना किते तै तो। ठीक सै, थम रह लियो आड़े। रुक जा बेटी। ठीक है जी, मैं चलूँ, हाँ? ठीक है सर। यो के कबाड़ ठा ल्याया रे? के कही थी, सरसम की जोड़ी ल्याणी सै सारी। तो बाबू, उसमें दीमक लाग जाएगा, सारा गांव में दीमक आ रहा है, ये सही सै वो। दीमक तो तेरे दिमाग में लाग। इब के लेण आई आड़ै? राम राम जी। तो ताऊ, और कित जाऊं? क्यों? काढ दी उसने तो घर तै। तो आड़ै क्यां तै आई है? आड़ै के आश्रम खोल राख्या है? अरे भाई, और कित जांदी? बेटी का तो सासरा पाछे पीहर ए हो है। पीहर जत्ती था, जमीन मांगण ना आई थी। उस दिन के के सुणा के गई थी हमने, हमने उसे दिन रिश्ते नाते खत्म कर दिए तेरे तै। जै भाई मेरे पेट पाप होंदा तो मैं जमीन नाम तरवाऊं कोनी तेरे। अरे न्यू तो सोच, मैं इब कड़े जांगी, थारे सिवा मेरा है कौन ताऊ? किते भी जा, म्हारा पैंडा छोड़ दे, ले बस आड़ै आके खड़ी हो जा सै। अरे किसने कहन लाग रही सै? या तो बेशरम हो रही है, अरे इसतै बड्डा यो बेशरम, इसने आड़ै छोड़ण आ गया। न्यू ना बोलो चौधरी साहब, या तो आके भी राजी कोनी थी आड़ै, आगल्यां ने धक्के मारे हैं। अर या इब भी अड़ रही है अक मैं जमीन उल्टी नाम कोनी तरवाऊं। फेर आड़ै क्यां तै लेके आया? उस टाइम पे तो तुर्रा बांध खड़ा हो गया था, अक घर का मोलधी सूं मैं, घर नै चालती ए कोन्या तेरी तै। बहू काढ दी, मैं भी इसके गेली आ गया। गलत काम का साथी कोनी मैं। तो इसका मतलब तू भी आड़े रहेगा, हैं? आड़े रहण की कोनी कहंदा जी मैं, थोड़े दिन रह जावांगे, फिर अपना ठिकाना देख लेंगे किते। अपना और किते ठिकाने ढूंढ ल्यो, म्हारे बस की कोन्या। तो इसका मतलब चौधरी साहब, ये रिश्ते नाते इस जमीन जायदाद के सहारे चालें थे। वो ताऊ ताई का प्यार, भाई के लाड, सब झूठे थे। हाँ, सब झूठे थे। बोल, इब के करेगा? डूब के मर जाओ, इसने तो भाई खातर अपना घर छोड़ दिया अर थम इसके धक्के मारण लाग रहे हो। ये ज्ञान की पोटली ना अपने सिर पर धर, घर तै चल्या जा रे, हमने जरूरत ना सै। बाबू, धक्के मार के काढने पड़ेंगे, न्यू तो बेशरम है, जा कोनी। बस भाई, भतेरी हो ली। चाल बेटी, सारे रिश्ते स्वार्थ के हैं। रपियां के रिश्ते, स्वार्थ के ना सैं। तो कर ले ना बाबू काम। इन्हें बदलवा ले रे। भाई रे मेरे तो लाड करणिए रजनी। मर गए। राम राम बेबे। राम राम भाई। कद आई है? बस भाई, आई ना आई बराबर ही हूँ मैं तो। न्यू किस तरह बोली बावली? और जिसके मर जा माँ बाप, उस बेटी का कड़ै ठिकाणा रह? ए किमें बात भी बता तो दे बेबे। बताण जोगी है ही कोनी भाई। ओड़े तै तो तेरे जीजे नै धक्के मार दिए, आड़े तै डिम्पल हर नै। इननै धक्के मारे होंगे डिम्पल हर नै। तेरा भाई जीवै है, ठीक सै, चाल घर नै। ना रे, तेरे पे के बोझ बणांगे। बाहण कद तै बोझ बणन लागी है? या बात दोबारा ना कहिए बेबे। मौसा, चालो घर नै। ठीक है बेटी, पांचों आंगली एक सी ना होया करे। राम राम जी। राम राम। ठीक सो? हाँ, आप बताओ, ठीक सो? हाँ, आ जाओ। चलो। कद मिली छुट्टी? बस कल ही आया था। अच्छा। तेरे धोरै कै फोन कर लिए मैंने, तू आई कोनी। कोई कागजां का जरूरी काम था, ज्यां मारे कोनी आई। आ जाओ भीतर, चाय पाणी पी लो, फिर बताऊंगी। ठीक सै तो, चाल। भाई, तू किमें ठंडा भुजिया लिया। बात सुन, वा मेरली भाभी नी है के, उसने अपनी जमीन अपने पीहर आले कै तरवा दी, और उससे ओळ सोळ में या जमीन मेरे नाम पे होगी। आपां एक काम कर ल्यां तै, बाहर तै वा काढ ए दी, इननै और बाहर काढ देवां। और पुलिस आले नै न्यू कह राखी है, जमीन जिसके नाम, घर में वो ही रहेगा। पागल लुगाई, तू ज्यां ए लड़के आई थी के उड़ै तै, अक उरै आके ये काम करेगी? तो बुराई के है? मेरे भाई नै भी तो अपनी भाभी काढ ए दी घर तै। अरे तन्नै शर्म कोनी आंदी? अर हम देश की सेवा करां, तू मन्नै जमीन पे डिगाओगी? श्याणा, ठंडे दिमाग तै सोच के देख, इसमें खराबी के है? अपना फायदा ही फायदा है। सोच राखी है, तेरे भाई नै तेरी भाभी काढ दी, अर तैं इननै काढ दिए, अर मैं चाल्या, तू जमीन के सहारे रहिए। श्याणा, सुण ते ल्यो, मन्नै कोन्या चाहिए या जमीन। इतने टाइम बाद तो आप आए हो, मन्नै आपकी गेला चालना है। राम राम। राम राम बेटा, ठीक सै? कोनी चाहिए ना, तो या सारी जमीन उल्टी तेरे भाई के नाम करा दे और बैग ठा ले, चाल। ठीक है, मैं करा दूंगी। हाँ। किसी बात करै बेटा, इब इसके नाम होगी तो होई, रहण दे। ना माँ, मन्नै कोनी चाहिए कोई घर बार अर कोई जमीन, मन्नै बस ये चाहिए है। मैं खामखा घणा गलत सोचण लागी थी, बहक गई थी प्रॉपर्टी के लालच में। मैं तो तेरे कहे पे चाल रही थी। मेरे खातर यो धन कोनी, मेरे खातर सब तै बड़ा धन तो ये है, ये चले गए तो फिर मैं के करूँगी, के करूँगी इस धन दौलत का? सही कह बेटी, असली प्रॉपर्टी तो तेरी या है, इसके गेला तेरी जिंदगी पूरी होवेगी। अर मैं भी पागल हो रही थी जमीन का चक्कर में, मन्नै घर तै बहू काढ दी। बेटा, मन्नै माफ कर दियो। ना माँ, हाथ ना जोड़ो, ये हाथ सिर्फ आशीर्वाद खातर उठने चाहिए। अर एक बात और, मेरे गेली चालो, रजनी नै अर बाबू नै ल्यावांगे, अर फिर मैं काजल नै लेके जाऊंगा, इतनै कोनी लेके जाऊं। ठीक कह बेटा, उन बिना तो यो घर सुन्ना हो रहा है। मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी, वा खुल गई आज, मेरा जमाई नै खोल दी। चल बेटा, ल्यावांगे। चलो। चल माँ। भाई, चल, बाबू नै अर भाभी नै लेके आवेंगे। के बात है? बस, मेरी आँख खुल गई। मन्नै ना चाहिए या प्रॉपर्टी, अर ना माँ नै चाहिए है। हाँ बेटा, मन्नै बहू अर तेरा बाबू चाहिए इस घर में। यो ठंडा ल्याए, यो तो पी लो जी, फिर चल पड़ांगे। चलो, पी रखा ठंडा, आगै नै हो ल्यो। ठीक सै संदीप, इस बहाने घूम आवांगे। मौसा, घूमना चाहिए, बैठे बैठे नहीं पां जुड़ जाएंगे। थम आड़ै, ईब के लेण आगे? बाबू, थमनै लेण आया। अरे म्हारे पर ना जमीन ना जायदाद, म्हारा के करोगे ले जाके? बाबू, हमनै कोई जमीन जायदाद ना चाहिए, हमनै बस म्हारे घर में माणस चाहिए हैं। थम ए म्हारी सारी प्रॉपर्टी हो, घर नै चालो अर भाभी नै भी बुला लो। माणस कड़ै हैं, ये तो थारे दुश्मन हैं, धक्के मार के घर तै काढ दिए। अरे मन्नै नू तो बता दो, थारी नई चाल के है? बाबू, म्हारी कोई चाल कोन्या, बस म्हारी पहला धन पे नींद डिग्गी थी, हमनै धन ए धन दिखे था। थारे जमाई नै मेरी आँख खोल दी, ये बोले, फिर धन के भरोसे रह ले, मेरी के जरूरत सै? अर मेरी इनके बिना तो जिंदगी ए कोन्या, मैं के करूँगी बाबू? अच्छा, ये बढ़िया खुली, वो बेचारी की बिरान माटी कर दी। तमनै नू तो सोचनी थी, उसका माँ बाप कोनी, क्यों धक्के मारण लाग रहे हो? रजनी ए, आइए बेबे बाहर नै। मन्नै के थोड़े समझाए। के हो गया भाई? आजा बेटी। भाभी, चाल अपणे घरां चालांगे। कौन सा घर? अपणा घर भाभी, जित आप ब्याह राखी हो, जो आपका खुद का घर है। अच्छा, आज समझ में आगी, मैं उड़ै ब्याह राखी हूँ। रजनी, चाल बेटी घर नै, और कितनी शर्मिंदा करेगी हमनै। होगी गलती म्हारे तै, हाथ जोड़ूं तेरे आगे। फिर मैं किसनै के कहूँ माँ, अर तू हाथ क्यों जोड़ै है? इस्से नै मेरा साथ छोड़ दिया, जिसनै साथ जीण मरण की कसम खाई थी, उस्से नै घर तै काढ दी। थारी के गलती है? रजनी, मैं माँ के प्यार में आंधा हो गया था, मेरे भी समझ में आ गई, मेरी मोटी गलती थी वा, मन्नै इसा नहीं करणा चाहिए था। माफी के लायक तो कोनी, फिर भी देख ले, तू चल पड़ेगी ना, तो अपणा घर फेर तै बस जाएगा। घर बिना स्वार्थी लोगां का होया करै। थारा स्वार्थ खातर थमनै घर तै काढ दी, उनका स्वार्थ था, उन्नै जमीन नाम करवा ली, घर तै काढ दी। इसका जमीन में आधा हक था, मन्नै इसका जमीन नाम नहीं करवाई, फिर भी इन्नै बिना स्वार्थ का अपणा घरां राखी, क्योंकि इसनै बेरा था रिश्ते क्यूकर निभ्या करें। बेबे, कोई बात कोनी, मैं सारा देखण ला रहा हूँ। या होणी थी, टळ गी रे, इनका भी समझ में आगी, कर दे माफ। अरे मेरे तै तो पूछ लो कोई, इननै तो बाप की इज्जत भी कोनी राखी, गेल मेरे भी धक्के मार दिए। फिर बाबू, तन्नै भी तेरी जमीन इस ती दे राखी थी। ठीक है बेटी, या ए गलती कर राखी थी मन्नै, जिसकी मन्नै सजा मिली है। मौसा, गलती बालकां पै होया करै, कोई बात कोनी, तम फेर भी समझदार हो, अर थारी औलाद सै, कर द्यो माफ, नहीं तड़कै गाम राम नू कहोगा, देख बुड्ढा नै के गलती कर दी। म्हारे पै और चारा भी के है भाई? स्याणा, चालो घर नै, ले चालो बालकां नै। बाबू, भाभी, चालो घर नै। चल बेटी। हाँ, दिन भी छिमणा हो गया तो है। राम राम दोस्तों, आज हमनै के दिखा है जमीन का लालच। जिस भाण का भाई नहीं होंदा है, उसका रिश्ता करे हैं, उसे टाइम अगले नू देख ले हैं, या जमीन भी अपणा होगी। और भाई, बाकी समाज में पहले क्या होया करदा, जिसका दूर दूर के रिश्ते होंदे ना, वा छोरी आपका गाम का जमीन नाम करा के जाया करदी, तो उस कारण रिश्ते निभ्या करदे। और ईब के हो रहा है, सागी भाई हो ना, तो भी भाण जमीन ने बेच जा है, तो रिश्ते बताओ क्यूकर निभेंगे। बाकी स्टोरी थामने देख ली भाई, समझ गए होगे। घणा के कहणा है, जय हरियाणा, जय भारत।